करिस, आराधना करिस अउ तपस्या में बइठ गे ददा, 88,000 वर्ष तपस्या। पार्वती के बारे में शिव जी ल बताय लग गे विष्णु जी हा, वो तोरेच बर जनम ले हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे ल कोन जही? देवता मन कथे, एक काम करो, संत मन ल कहे लगे, तुमन जाव गा, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर दो। सप्तऋषि, जमदग्नि, अत्रि, गौतम, है नी, वशिष्ठ, विश्वामित्र, है नी, ये मन सब, हाँ, सप्तऋषि में गिनती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे सियान मन ला शिव जी अउ पार्वती के रिश्ता जोड़े बर भेजे लगे। का नाम दई? मोंगरा माता के ओर से। हाँ, द्रव्य दान अर्पण हे। चलो ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, ममा दई, ममा दई। सबो ल बने बर हे, बजाव। अउ धन्यवाद हे, ओतका दिन ले जियत हे, हमर कोई ठिकाना नहीं। हाँ, पहिली के सियान मन, है नी? आजकल तो लइका मन के वो 7 साल होइस ते चुंदी पाकत हे। हाँ? जीवन घलो खतम हे, 40 साल, 50 साल में, चल हो गे, वो कतक जीबे, असकटा गे आदमी। सब ला ताली बजाना हे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम, भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। है? जगराखन? जगराखन? हाँ, जोरदार नाम हे बाबा के नाम। ले, अब ओकरो बर गा दे। है नी? डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। तुमन नी बजाव। अब ओकर उमर में तहू मन ल होना हे का? सब ला ताली बजाना। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया के रिश्ता तय करे बर सप्तऋषि मन चले लगे। सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर। एती ल देख ना वो। एल देखथस। सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर। कइसे? हर चीज ल परखथे सियान मन। बहू बेटी हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। कइसे? त आजकल सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रहे हैं वहाँ गुधेली में लड़की देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब लीजिए चाहे कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता ल नइ सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तब कइसे? सब्बो झन जाहू हो, मैं तमाशा करत हो। एके संग रह उठू तब हमला घबरासी लागथे। एमे सबो भाग जाही का बबा कहे। हल्ला होथे कहा तो कहने के मतलब जाय बर मन नहीं गा, चुपे जा। काय हो तो इधर कथा बिगड़ जो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन के बात से, हाँ, सियान मन हर चीज ला परखथे ना। लड़की देखे जाही त बहू पाँव देखथे, पाँव ला, पाँव ला। बने दंदन ले, है नी? पाँव दंदन ले माढ़े, खड़ो गोड़ सही पोंडा झन परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथे? काकर लइका हे? हाँ, ओकरे सेती हे, तीर तीर में आथे। चल बइठ, एती बइठ, एती। अंते तंते बइठ बइठ गारी नइ दिही। कइसे? अई? माखन चोर? कृष्ण भगवान इसने अंते तंते रहत त यशोदा करा ले गारी खाय हो। है नी हो, चोराय जाय। अब एती बइठ, अंधियार होगे, बक्सा डहर रबे त गारी नइ दिही। त गा, लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला। रहा, एला जान दे त गाबो। हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, चलो जोरदार, सब लोग भजन करना है। लाला कहो, लाला कहो, प्राण के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो। टांग ना हाथ ला वो। एको कनिक भगवान बर टांगे करो। सब लोग ताली बजाना है। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। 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 लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सियान मन हर चीज ला परखथे। लड़की देखे ल जाही ना, त ओकर पाँव देखही, पाँव ला। बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कभू ओती ल देखत रहे। एक अंगुर रेंगही तेल एक्सीडेंट नहीं होही। कइसे? अब इंडिकेटर एती जलत हे, अब एती मोड़बे तब ठेसाबे, तब उही तमाशा हे, अउ का हे? हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के परीक्षा ले बर संत मन चले लग गे। पार्वती तपस्या में बइठे हे गा, कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस ओ? कहे लगे, महाराज, मैं शिव जी ल पाए बर तपस्या में बइठे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी ल पाए बर कही तब तो कहे लगे, हे नी, न रहे हाँ, हल्ला शांत करो तो। हल्ला। लखन सिया रामचंद्र की जय। कबीर मोबाइल शॉप के द्वारा हमारे बीच उपस्थित संत जनों को 501 रुपए का समर्पण भेंट किया है। लखन सिया रामचंद्र की जय। हल्ला मत करो ना, चिल्लाहू मत। अब एक झन देथे, देथे, तुमन थोरे देथो, एती नहीं देखो वो। त ओला देखथे। ये कतका धर के आहे या कहे, वो कतको धरे तोला का करना हे? शांति में कथा बनथे दाई हो, रुक जथे ना कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के बारे में बोले लगे, पार्वती कथे मैं हा शिव जी ल पाए बर याचना करत हों। कहे लगे बेटी, न रेहे के घर, न घर, न घाट, हे नी? न घर नहीं हे, न घाट नहीं, न खाए के चिंता, न सुते के चिंता। वो त अपन बर नी रांधे, मांगथे अउ खाथे। त तोर का व्यवस्था करही वो? अतक सुंदर दिखत हस, तोर बर हमन जोरदार छोकरा खोज देबो कि। पार्वती हाँसे लगे, कहाँ छोकरा? कथे, बैकुंठ श्रीपति, विष्णु जी सही छोकरा मिली। पार्वती हाँसे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हूँ, कइसे? हे नी? अजी जनम जनम तेरा घर हमारी, राम हो सिया राम। जनम जनम तेरा घर हमारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे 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 राम। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पार्वती कहे लग गे, ते रगरा हमारी, अउ बरंव शंभू नहीं तो रहवं कुंवारी। महाराज, मैं प्रतिज्ञा करे हंव, शादी होही त शंकर जी संग, अउ नी होही ना त कुंवारी रही जाहूं, फेर अउ शादी नी करंव। तब तो साधु मन समझ गे, ये तो किरिया खा डारे भइया, अउ काला भात बासी खाही किहिस। तो किरिया खात बइठे, कई झन उसने कथे, मैं खाबे नी करंव, किरिया खाए हन हम। अउ किरिया खा डारे ते भात बासी थोरे खाही, वो किरिया ल उतारबे तबे खाही हो। किसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, संत मन कथे तो प्रतिज्ञा पूर्ण हे, हे नी? कहे लगे, अब तो तपस्या ल टोर हो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। शंकरे जी बर तोला मांगे ला आए हन, चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा? कथे, हो, शंकरे जी बर, हाँ, मांगे ला आए हन। तब तो पार्वती एक मन के आगर अपन पिता के घर में लेगे लगे हिमांचल घर। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। कइसे आगमन होत? कहे लगे, राजन, हमन अकारण नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। हिमांचल कहे लगे, इही बात ल नारद बताय, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। हे नी, अइसने स्वामी तोर बेटी के भाग में हे कहि कहे रहिस। आज वो सत्य होगे गुरुजी। कहे लग गे, हम फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन। ऐलान होगे गा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। बाप मन कथे, का करिया? अई पार्वती कभी ये कथे, ओला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की। काबर तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे त एक दोना नी हो जाथे। लइका देखे रहिथे, देन दाई गुड़ कथे, चुपे रह, दोकहा बिना चाहा बनाबो न कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? चाहा बनाए बर सकले, हमर गांव भाई, इहां गुरेच नी खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। कोन से महीना? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती के शादी शिवरात्रि में होय, एकर सेती शिवरात्रि के महत्व हे। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती के शादी ह सावन के महीना, एकर सेती सावन सोमवारी के उपासना धारण करथे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। ये पुराना भजन मन ला सीखो, तुमन गाथो का? सेवा, हाँ? वो दुकालू राम गाथे ते जस पचरा, वो सिंगार ल गाही, सेवा ल नी गाय। पहिली डोकरा सियान मन गाय सेवा, वो 9 दिन के नी खा हे, कई दिन के नी खा हे, खटिया म परत ते माता ल उठ के भोजन पाना पड़ी। अइसे सेवा पहिली के, उही सेवा हे ददा, वो रिकॉर्डिंग चलत रथे ते नी होय सेवा। तब, हे नी? बालक बालक दाई मोर, तोरे वो सेवका हे, सेवा नाही जाना ना तुम्हारे हुआ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हुआ। बालक बालक मैया तोरे वो सेवका हे, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो पाए, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो पाए। दासो अंगुरिया के दाई मोर अरजी करत हँव, सेवा ला सरना तुम्हारे हो माँ, मैया सेवा ला सरना तुम्हारे हो माँ। दासो अंगुरिया के मैया अरजी करत हँव, सेवा ला सरना तुम्हारे हो माई, मैया सेवा ला सरना तुम्हारे हो माई। सेवा ला सरना, अइसे वो धीरे धीरे बढ़थे त रसथे, हे नी? आजकल कहाँ के सोच वाला चलत रहिथे। ये सेवा ही हे पुराना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में शिव जी अउ पार्वती के शादी तय हो हे। 12 महीना में सावन के महीना उत्तम महीना। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहार।